कुम अॼु असां प्रेपोज़ीशन पढ़ंदासीं प्रेपोज़ीशन पहिरियों त असांखे प्रेपोज़ीशन जी डेफिनेशन अचे प्रेपोज़ीशन न प्री जी माना आहे बिफोर हाणे पोज़ीशन जॻ जग कंहिंजे विच में या कंहिंजे पोयां हुजे प्रेपोज़ीशन हमेशह ॾिसंदो या त हूंदो हुई नाउन जे पोयां हूंदो या हूंदो प्रोनाउन जे पोयां ठीकु आहे अॼु हिन जा फिक्स प्रेपोज़ीशन पढ़ंदासीं फिकड प्रेपोज़ीशन ठीकु आहे उहे माना चेंज न थींदा जेकॾहिं टेस्टनि में पुछंदा आहिनि तकरीबनि हाणे फिक्स प्रेपोज़ीशन प्रे पुछंदा तव्हांखां हाणे अचो त उन्हनि में ॾिसूं था ॾियनि टेस्टनि में कीअं ॾींदा तव्हांखे कीअं उहे करणा पवंदा ठीकु आहे हाणे हीउ ॾिसो हीअं तव्हांखे ऑप्शन ईअं तव्हांखे ॾिनल हूंदो तव्हांखे ही वर्ड यादि करिणा आहिनि जेको मेन वर्ब वर्ब आहे हाणे मेन वर्ब जेको आहे एब्ज़ार्ब आहे एब एफ्ज़ार्ब सां मु तव्हांजो जेको प्रेपोज़ीशन लॻंदो उहो एब्ज़ार्ब इन ठीकु आहे एब्ज़ार्ब इन माना पंहिंजो करेक्ट आंसर छा थींदो एब्ज़ॉर्ब इन या तव्हांखे ऑप्शन में हिते तव्हांखे ॾींदो एट ॾींदो सही आहे एट ॾियण जो मतिलबु माना तव्हांखे हुते इरर डिटेक्ट करणी पवंदी एट ॾियण खां पोइ माना इहो सेंटेंस पंहिंजो ग़लति थींदो पोइ माना इर डिटेक्ट कराइणो हुजे जीअं जी जी फॉर एक्ज़ाम्पल हिते ई तव्हांखे हीअं हूंदो ऑप्शन हिन जो हुई इर डिटेक्ट कहिड़ो तव्हां कहिड़ी ऑप्शन हणंदो हिते छाकाणि त एब्ज़ॉर्ब सां हमेशह छा लॻंदो आहे प्रिपोज़ीशन कहिड़ी लॻंदी आहे इन एब्ज़ॉर्ब इन ठीकु आहे हाणे हिन में प्रेपोज़ीशन पाण खे रखिणो आहे हाणे जेको हीउ एम्ड एम्ड हाणे ॾिसो त जेको तव्हां प्रपोज़िशन पुटु करे ॾिसो जेको तव्हांखे सही लॻे त उहो ॾिसो तव्हांखे सेंस ॾिए थो या न मोस्टली प्रपोज़ीशन जो रूल ईअं आहे बाक़ी क्र प्रपोज़ीशन घणा आहिनि तंहिं करे इहो जेको आहे नी कंप्लेक्स पोर्शन आहे इंग्लिश जो जेको माना तकरीबनि खे मुंझाईंदो आहे उन लाइ तव्हां इहो इहो हिकिड़ी ट्रिक आहे त तव्हां फिक्स प्रेपोज़ीशन यादि कयो हाणे एम एम सां ॿ प्रेपोज़ीशन लॻंदा हिकिड़ो ऑन ॿियो अगेंस्ट हाणे इन्हनि मां जेको बि ऑपशन हुजे नी तव्हांखे उहो टिक करिणो आहे या सर्किल पाइणो आहे ठीकु आहे उहो जीओ हाणे जेको ॿियो टियों ॾिसूं टियों द गर्ल इज़ अफ्रेड हाणे हिन जो जेको अफ्रेड सां हूंदो आहे उहो प्रेपोज़ीशन पंहिंजो ऑफ रखंदो आहे ठीकु आहे या हिकिड़ो ॿियो हुजे स्केयर ठीकु आहे हाणे हीअ प्रेपोज़ीशन हीअ ॾिसो हीअ ट्रिकी सुवाल आहे हिन में छा आहे ही केम डेश टेश डेश जे दे द ट्रेन या स्टडे मोस्टली जेके पुट कंदा उहे इन ई पुट कंदा या ऑन पुट कंदा ठीकु आहे पर हिन में जेको के जेको प्रेपोज़ीशन पंहिंजो लॻंदो उहो बाहि लॻंदो हाणे इन्हनि ट्रेन से फॉर एग्जांपल बोट से ठीक है, हाँ इन बाय से बोट बाय एरोप्लेन ठीक है, लैंड या बी बाय बस सही है या के आन अब बस चवंदा ठीक है एक्सप्रेशन ये है बाय मोटर कार या के इन अ मोटर कार सही है या टैक्सी और इन अ टैक्सी ठीक है हाँ आन और जन जो हो आन डोंकी आन अ बाइसिकल ठीक है या आन फुट इहे थी विया प्रेपोज़िशन हाणे इहे तव्हां जेकॾहिं हिकिड़े पेज ते लिखंदा वेंदव तव्हांजा इहे यादि बि थींदा वेंदा ठीकु आहे हाणे हीअ ॾिसो एक्ज़ैम्पल हाणे तव्हांखे सेंटेंस स्ट्रक्चर में चवंदा तव्हांखे सेंटेंस सही करिणो आहे उन में जी ग़लती बि रखे सघंदा कीअं फॉर एक्ज़ाम्पल हाणे चवंदा इन्हनि मां ॿुधायो त सही सेंटेंस कीअं आहे ईअं चारि चारि ऑप्शन हूंदा तव्हांखे ॿुधाइणा हूंदा त कहिड़ो सही सेंटेंस आहे ठीकु आहे हाणे तव्हां ऑप्शन पढ़ंदव उन में कॾहिं कॾहिं प्रेपोज़ीशन जी बि ग़लती रखंदा आहिनि फॉर एक्ज़ाम्पल माए बुक इज़ डिफरेंट देन यूअर्स हाणे सेंटेंस इहो सही थो लॻे या माए बुक इज़ अ डिफरेंट फ्रॉम यूअर्स सेंटेंस जेको सही थो आहे सही आहे छा सही आहे ऑप्शन नंबर ॿी आहे छाकाणि त डिफरेंट खां पोइ जेको प्रेपोज़ीशन लॻंदो आहे उहो पंहिंजो फ्राम लॻंदो आहे फ्रॉम यूअर्स ठीकु आहे हाणे ईअं बि तव्हांखे इर ॾेई सघनि था कंहिंमें जी जेकॾहिं इरि करणी आहे त हाणे हीअ सेंटेंस पढ़ियो मुस्लिम बिलीव तो वन या मुस्लिम ठीकु आहे हाणे जेको पंहिंजो एप्शन निकिरंदो सही उहो पंहिंजो ऑप्शन नंबर बी बिलीव सां जेको प्रेपोज़ीशन लॻंदो आहे उहो कहिड़ो लॻंदो आहे इन लॻंदो आहे न कि टो लॻंदो आहे न की आन लॻंदो आहे ठीकु आहे क्यूअर जेकी आहे नी क्यूअर इन सां ऑफ बि लॻंदी आहे फार बि लॻंदी आहे ऑफ कहिड़ी सिचुएशन में आफ लॻंदी कहिड़ी सिचुएशन में जॾहिं असांजो क्यूअर वर्ब तौरु इस्तेमालु थियो हूंदो ऐं जेको फार लॻंदो उहो जॾहिं नाउन तौरु इस्तेमालु थियो हाणे हिन जो एग्ज़ाम्पल जेकॾहिं मां चवां द मेन मेन वॉस क्यूअ हाणे हिते ॾिसो वाज़ पोयां छा अथसि वर्ब प्रे वो आफ। आफ। वर्ब अथसि त माना जेको पंहिंजो प्रेपोज़ीशन लॻंदो उहो कहिड़ो लॻंदो आ आज़नेस ठीकु आहे हीउ पंहिंजो सेंटेंस हिते कहिड़ो तौरु इस्तेमालु थियो पंहिंजो वर्ब तौरु इस्तेमालु थियो हाणे जेकॾहिं मां हिन खे नाउ तौरु इस्तेमालु कंदुमि त उहो तौरु असांजो फार लॻंदो छा लॻंदो फ़ार लॻंदो हाणे चवांसि देर इज़ नो क्यूअर सही आहे हिते ॾिसो नो क्ूअर हिते नाउनि तौरु इस्तेमालु थियो आहे माना मां चवांसि जीअं फॉर एक्ज़ाम्पल देर इज़ अ देर इज़ नो कार हाणे कार जेको नाउ तौरु इस्तेमालु थियो आहे ठीकु आहे हिते ई साॻियो क्यूअर जेको नाउन तौरु इस्तेमालु थियो आहे हाणे इनजी स्ट्रेक्चर समुझण लाइ तव्हांखे ख़बर आहे त टू बी टू बी खां पोयां छा हूंदो आहे या तव्हांजो एजेटिव हूंदो आहे या तव्हांजो नाउन हूंदो आहे जीअं मां चवांसि आई एम पोयां नालो लिखी सघां आई एम अली सया पोइ नाउन थी वियो आई एम आनेस्ट एजेटिव थी वियो ठीकु आहे हिते ई साॻियो जेको क्यूअर इस्तेमालु थियो आहे उहो नाउन तौरु इस्तेमालु थियो आहे थे। नाउन थे। तौरु इस्तेमालु थियो आहे पंहिंजो पोज़ीशन कहिड़ो लॻंदो फार क्यूअर फार डिज़ीज़ ठीकु आहे इहे पंहिंजा कीवर जो थी वियो हाणे मां तव्हांखे जनरल रूल कंहिंजा कराईंदुमि ऐट ऑन इन जा हाणे हीउ ॾिसो हीउ हिकिड़े क़िस्म जो ट्राइंगल आहे हाणे हिते ॾिसो हीउ तव्हांजो वॾो पोर्शन आहे हिन नंढो पोर्शन आहे हिन सफ़ा नंढो पोर्शन आहे माना ही जेका शइ आहे उहो छा कंदो आहे सही आहे ऐं हीअ जेका शइ आहे उहा जनरल थो ॿुधाए जनरल माना तमामु वॾी थो ॿुधाए हीअ पर्टीकुलर माना सफ़ा नंढे थो ॿुधाए ठीकु आहे तव्हां इहो रूल यादि करे छॾियो हीअ जेको आहे उहो मॉडिडेट आहे उन्हनि जे विच इन्हनि जे विच में जेको आन आहे नी इहो मॉडिडेट आहे सही आहे इन जा हाणे रूल पढ़ूं हाणे ख़बर अथव त प्रेपोज़ीशन थींदो आहे हिकिड़ो टाइम लाइ लोकेशन लाइ हाणे पाण हिन ॿिनि लाइ टाइम लाइ पढ़ंदासीं हिकिड़ो टाइम लाइ ॿियो लोकेशन लाइ प्रेपोज़ीशन कहिड़ा रूल आहिनि हाणे जनरल में हिनखे थोरो ठाहियां हाणे जनरल में जेकॾहिं मां अचां हीउ छा थी वियो जनरल लाइ थी वियो या चवांसि बिगर लाइ थी वियो हिन में जॻह न हिन में छा आहे सिमालर या स्पेसिफिक थी वियो ठीकु आहे इहो तव्हां लिखंदव हाणे हीउ ॾिसो जनरल आहे जनरल में कहिड़ियूं शयूं थी अचनि वञनि टाइम में जेकॾहिं हीउ टाइम आहे टाइम में कहिड़ियूं शयूं थी अची वञनि हाणे जनरल में अचूं वॾा वॾा जेके हाणे हीअर अची विया ठीकु आहे उनखां पोइ तव्हांजा डिकेट्स अची विया डिकेट्स मां ॾह साल या चवांसि सेंचुरी अची विया इहे ॾिसो वॾा वॾा शया आहिनि सैंचुरी या चवांसि मंथ या चवांसि वीक्स या चवांसि छा सीज़न्स ठीकु आहे हाणे इन्हनि में जेके बि पवंदा उनमें सॼनि में इन पवंदो हाणे हिन जो एग्ज़ैपल जेकॾहिं द नाईंटीज़ नाईंटीन नाइंटीज़ हाणे हेॾे जेकॾहिं हूंदो त उन में छा पवंदो इन पवंदो इन द 1990s. नाइंटीज़ सही आहे जेकॾहिं नाइंटी हुजे नाइंटी नाइन टू थाउसैंड टू थाउसैंड ट्वैंटी टू टू थाउसैंड थर्टी थ्री इन में छा पवंदो इन पवंदो ठीकु आहे जे जेकॾहिं चवांसि मां हाणे इन में महीने में थी वियो इन मार्च इन जून जुलाई in या सीज़न में चवांसि इन, इन, इन स्प्रिंग ठीकु आहे इन में छा आहे असांजो इन पवंदो हाणे अचूं विच ते हाणे छा थी विया वीक्स थी विया हाणे अचूं पाण थोरो वधीक स्पेसिफिक थियूं हिनखे जीअं चऊं त हिन में असां डेज़ ॿुधाईंदासीं मंडे ट्यूज़डे वेनसडे टाइम खे छो करे थो नी ठीकु आहे मंडे ट्यूज़डे या स्पेसिफिक डेज़ जीअं मुंहिंजी बर्थडे थी वई माए बर्थडे हाणे डेज़ अची विया ठीकु आहे या उहो अची वियो आहे स्पेसिफिक डेज़ या जीअं चवां माए बर्थडे ठीकु आहे ऐं हिन में अचूं था वधीक हिनखे पर्टीकुलर कयूं अलाकु थी विया आवर्स हाणे हिन में छा थी विया वीक डेज़ आवर्स वीक खां अॻिते हेॾे वञनि अथव तव्हांजो जनवरी हुन में अची वञे ईयर में अची वञे डिकेस में अची वञे सैंचुरी में अची वञे उनमें तव्हां इन रखंदव ठीकु आहे हिनमें असांजो डेज़ अची वञे मंडे ट्यूज़डे वैनसडे सॼो डेज़ अची वञे या पंहिंजी स्पेसिफिक डे डे अची वञे जीअं पंहिंजो ऑन बर्थ ऑन माए बर्थडे ठीकु आहे जेकॾहिं आहियां स्पेसिफिक करिणो अथव भाउ हिन कलाकु ऐं हिन कलाकु माना हीअ ॾिसो जनरल खां स्पेसिफिक ॾेई वञे थी त माना हीअ यूज़ेज आहे जनरल लाइ असांजो छा आहे यूज़ेज एन इन ऐं जेको स्पेसिफिक लाइ असांजो जेको यूज़ेज आहे उहो एट आहे ठीकु आहे अचो साॻी जहा ते जीअं हलूं जीअं जनरल में असांजो अची वञे थो एॾे लोकेशन में कंट्रीज़ अची वञनि था या सिटीज़ अची वञनि था या नेबर ठीकु आहे वरी हिन में आन में जेको अची वञनि था स्ट्रीट अची वञनि था स्ट्रीट में हिन में अञां वधीक स्पेसिफ आहे स्प एड्रेस करे अ हिन स्ट्रीट ते जीअं हिन में चवां थो बा जीअं चवां थो कराची स्ट्रीट वरी हिन खे कराची स्ट्रीट खे वधीक मॉडिफाए कयां त फोर नाइंटी फोर कराची स्ट्रीट माना हिनखे स्पेसिफिक कयमि नी हिन स्पेसिफिक लोकेशन लाइ असां जेके यूज़ कंदाऊं प्रेपोज़ीशन उहो एट आहे

हो मथ्सन ठीक है इयर्स ठीक है हाँ इनजा एग्जैम्पल झूँ मंथ्स जो इन मार्च जनवरी फेबररी ठीक है इन इयर्स इन नाइन्टी नाइन्टी नाइन इन टू थाउजेंड ट्वेंटी थ्री ठीक है ये इयर जी होजन सीजन इन समर विंटर जो भी है ठीक है यो थो इन जो अचो डेज में क्प डेज में एक्सप्रेशन आज जा, इन जे दे डे टाइम एक्सप्रेस कें इन ला हा उन कड़ा इन द मॉर्निंग ठीक है in the afternoon ठीकु आहे इन द नेक्स्ट फ्यू डेज़ सही आहे इन द लास्ट सैंचुरी इहा लिखी छॾियोसि ठीकु आहे हाणे आन जो तव्हांखे मां ॿुधायो आन जो जेको यूज़ थींदो थी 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 उहो छा में हूंदो में हूंदो जीअं मां आन फ्राइडे ठीकु <णल्णाग> आहे ऑन फ्राइडे ऑन संडे इहो थी वियो ॿियो जेको एट जो यूज़ेज एट जो यूज़ेज छा हुयो फिक्स फिक्स एक्सप्रेशन हुजनि या कलाक लाइ आवर्ड्स लाइ सही आहे हाणे फिक्स बि एक्सप्रेशन हूंदा आहिनि ठीकु आहे जीअं एट चवांसि एट थर्टी एट हाफ पास्ट फाइव हाफ पास्ट फाइव हाणे जॾहिं कलाकनि में के शो करनि इहे असांजो पर जेको हिन में जेको एट नाइट थींदो अथव इन नाइट न ना थींदो एट नाइट थींदो एट मिड मिड नाइट या एट नून ऐट नून ठीकु आहे इहो अॼु प्रेपोज़ीशन जो जेके रूल पढ़ियासीं जेकॾहिं तव्हां इहे अॼु नोट कंदव ऐं ॿिया तव्हां अहिड़नि अहिड़े टाइप तव्हां प्रेपोज़िशन कंदा रहंदव तव्हांजो इनशा प्रेपोज़िशन वारो सेक्शन हाणे पंटो पंद्रहं में छा पंज जेके एमसी कूज़ निकिरंदा उहे तव्हांजा प्रेपोज़ीशन मां निकिरंदा ठीकु आहे प्रेपोज़ीशन ते के प्रोपोज़िशन खे इग्नोर न कयो उनमें छा आहे जनरल रूल पढ़ो जनरल रूल ए एन एन आन जा ॿिया फिक्स प्रेपोज़ीशन ॾिसो उहे जेके पास्ट पेपर में अची विया आहिनि तकरीबनि उहे ई ॾींदा आहिनि ठीकु वीडियो हिते ख़तमु था जार